मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 17वीं विधानसभा के अध्यक्ष बनलन भाजपा के विजय कुमार सिन्हा। उनकर पक्ष में 126 वोट पड़ल, जबकि विपक्ष में 114 वोट। जेहल में बंद लालू यादव पिरपौत के भाजपा विधायक ललन पासवान से फोन पर कैलन बात। वो कहलन, एबसेंट हो जाओ, मंत्री बनाएंगे, बाकी एकर जांच हो रहा है। उन्हें राजद कहलाता है कि लालू के आवाज निकाले वाला यहाँ ढेरे आदमी था। कृषि कानून के खिलाफ किसान सभे दिल्ली के तरफ कुछ कैलन है, सीमा के सील कर देवल गए है। उत्तर प्रदेश में 6 महीना लेल एस्मा एक्ट लागू कर देवल गए है। एकरा तहत कोई तरह के प्रदेश में हड़ताल न करल जा सका है। तमिलनाडु और पुडुचेरी में निवार तूफान के चलते तेज आंधी के साथे पानी बरस रहा है। ट्रेन, हवाई जहाज, स्कूल, कॉलेज पलही से बंद कर देवल गए है। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 92,63,639 तक पहुंच गया। अबले 1,35,224 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहीं 86,77,650 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,32,460 तक पहुंच गया। अबले 1,237 आदमी के मौत हो लखे त 2,25,797 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। कांग्रेस के संकट मोचन कहे जाए वाला नेता अहमद पटेल के 71 बच्छर के उम्र में कोरोना से मौत हो गई। पूर्व मध्य रेलवे हाजीपुर में तैनात मुख्य रेलवे इंजीनियर के घर सीबीआई के छापा पड़ल। छापा में 23 लाख रुपया नगद के साथे 34 करोड़ के चल अचल संपत्ति के पता चलल है। आज मजदूर विरोधी नीति के लेके श्रमिक संगठन राष्ट्रव्यापी हड़ताल के आह्वान कैल है। लक्ष्मी विलास बैंक के डीबीएस बैंक में होत विलय। ई बच्छर सोनपुर में न लगत हरिहर छत्तर मेला। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 6,04,58,280 तक पहुंच गया। अबले 14,21,728 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे, वहीं 4,18,10,812 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। चीन अपन मेट्रो स्टेशन पर मास्क वेंडिंग मशीन लगा रहा है। न्यूजीलैंड में भारतीय मूल के सांसद डॉक्टर गौरव शर्मा संस्कृत में शपथ ग्रहण लेला। हार्वर्ड विश्वविद्यालय में पहिल बेर हैटिसबर्ग के काला छात्र 20 वर्षीय नोआ हैरिस के अध्यक्ष चुनल गए। शादी के मौसम में भारत नेपाल सीमा खोले पर बहस जारी है, काहे से कि भारत नेपाल के बीच रोटी बेटी के संबंध शुरू में से रहल है। फ्रांस में सुरक्षा कानून के खिलाफ पुलिस के खिलाफ प्रदर्शन हो, तोड़फोड़ और अगजनी भी होलक है। सीरिया के अलबाब शहर में बम धमाका होए, जगह में 8 आदमी के मौत के खबर है। गया जिला के 21 केंद्र पर बिहार संयुक्त प्रवेश प्रतियोगिता आज और कल आयोजित करल जाए। बोध गया के धनावा गांव में सम्राट जरासंध जयंती के अवसर पर जरासंध के आदम कद प्रतिमा के अनावरण कैल गए। विष्णुपद मंदिर भी गरीब के बीच कंबल वितरण कैलन गया के डीएम अभिषेक सिंह। गया शहर के सरसित समाजसेवी और व्यवसायी शिवराम डालमिया के मनावल गए 7वीं पुण्यतिथि। और अब कुछ खेल के समाचार। अर्जेंटीना के महान फुटबॉलर हैंड ऑफ गॉड के नाम से मशहूर डिएगो मारेडोना के दिल के दौरा पड़े से 60 बछर के उम्र में निधन हो गए। ऑस्ट्रेलिया के साथे भारत के पहिलका वनडे मैच कल खेलल जाए। ऑस्ट्रेलियाई ओपन में 1-2 हफ्ता के विलंब हो सका है। जहां तक मौसम के सवाल है, ठंड तेजी से बढ़ रहा है, काहे से कि उत्तर भारत के पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी पड़ रहा है। उन्हें दक्षिण क्षेत्र में तूफान तमिलनाडु और पांडुचेरी में आयल है। ठंडा बढ़े के आसार है। बाकी कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।